अस्सलाम वालेकुम नाज़रीन। सरकारी बेरब्त बेताल्लुक कागजी और मकीनों का शहर इस्लामाबाद ना किसी को अपना किया और ना किसी का अपना हुआ। इस शहर में बसे कई लोग एक साथ होकर भी अजनबी हैं। किसी को किसी से कोई सरोकार नहीं। यहाँ अपनों को अपनों से भी मिले कई माह गुजर जाते हैं। इस शहर की अपनी पहचान भी कोई नहीं, क्योंकि यहाँ बसने वाला हर एक शहरी अपनी जुबान, सकाफत और तहजीब अपने साथ लाया है। शहर तो ये था भी नहीं, सिर्फ पहाड़ों का सिलसिला था। बस एक फौजी हुक्मरान ने जंगल में मंगल लगाने की ठानी, पहाड़ खरीदे और बेरुख किस्म का शहर बना डाला। कहते हैं कि बड़ का दरख्त अपने तुफैली पौधों को खा जाता है। इस्लामाबाद भी एक तरह से बड़ का दरख्त है, क्योंकि ये अपने मुल्हका देहात, आबादियों और बस्तियों को खा गया, जैसे कि कभी इनका वजूद ही ना था। वक्त गुजरता गया, जबकि यहाँ की असल बस्तियाँ मिटती चली गईं। लेकिन पहाड़ों, पगडंडियों और पथरीले रास्तों वाले इस इलाके के आसपास आज भी चंद गांव मौजूद हैं, जिनमें से एक सैदपुर है। इस्लामाबाद के पोश इलाके F6 के सुपरमार्केट के अकब में वाक़े मार्जा रोड के सिग्नल से मारगला की पहाड़ियों की जानिब से गुजरें तो आप पलक झपकते ही दौरे जदीद से मुगलिया अहद में पहुंच जाते हैं। सामने ही 3 अकराब के पहाड़ों से घिरा सैदपुर है, जिसकी पहली ईंट मुगल बादशाह ज़हीरुद्दीन मोहम्मद बाबर के जमाने में रखी गई थी। मशहूर है कि मिर्जा फतेह अली ने 1530 में फतेहपुर बावली के नाम से इसे आबाद किया। तब पटवार के घुगर कबीले का सरदार सुल्तान सारंग खान था, जो अब्जाबाद और जेहलम के दरमियानी इलाके में बादशाहते मुगलिया के अमूर चलाता था। सुल्तान सारंग ने दुनिया छोड़ी तो पग बेटे को मिली। दूसरी जानिब मुगल शहंशाह नसीरुद्दीन हुमायूं घुगरों की इस वफादारी का सिला देने के लिए जिंदा न रहे, लेकिन बेटे ने बाप का कर्ज उतारा और अलबुरा आजम ने गांव सारंग खान के बेटे सैयद खान घुगर को दान कर दिया। यूं फतेहपुर बावली सैदपुर हो गया। बगैर किसी तस्दीक के ये भी कहा जाता है कि इसी सैयद खान ने अपनी एक बेटी अलबुरा के बेटे नूरुद्दीन मोहम्मद जहांगीर से ब्याह दी और ये गांव भी बेटी के जहेज में दे दिया। इस शादी के हवाले से बाज़ मुअर्रिखीन कहते हैं कि वली अहद शहजादा सलीम ने नूरजहां की मोहब्बत में गिरफ्तार होने से पहले काबुल जाते हुए यहाँ कयाम किया था। अब ये गांव के हुस्न का जादू था या सियासी मजबूरी कि इसने सैयद खान की बेटी से शादी कर ली। अकबर आजम के मशहूर जतन राजा मान सिंह 1580 ईस्वी में काबुल से वापसी पर यहाँ कयाम किया, जिसे यादगार बनाने के लिए एक धर्मशाला, 4 तालाब और चंद इमारतें बनाई। कहा जाता है कि इन तालाबों के नाम रामायण के किरदारों राम, सीता, लक्ष्मण और हनुमान के नामों पर थे, जिसकी वजह से सैदपुर हिंदुओं का सफर यात्रा बन गया। गांव के दाखिली दरवाजे के साथ ही 3 गुंबदों वाली कदीम मस्जिद है। ये मस्जिद कब तामीर हुई मालूम नहीं, लेकिन गांव के बड़े बूढ़े बताते हैं कि तक़सीम हिंद से पहले ये मस्जिद मौजूद थी। मस्जिद के पुराने गुंबद आज भी कायम हैं, लेकिन अहले ईमान ने जगह कम पड़ जाने की वजह से पुरानी मस्जिद के साथ नया हॉल तामीर कर लिया है। मस्जिद के आगे मैदान है जो पार्किंग के लिए इस्तेमाल होता है। पार्किंग लॉट के पार एक छोटा सा अहाता है, जिससे दाएं जानिब सिखों का गुरुद्वारा है, जबकि बाएं जानिब जामुन के पेड़ मिलते हैं। जानकी देवी का मंदिर है। मुकामी लोग इस मंदिर की तामीर मान सिंह की तरह मंसूब करते हैं, लेकिन 1894 के जिला रावलपिंडी गजट के मुताबिक ये मंदिर 1794 के लगभग तामीर हुआ था, जबकि सुनहरे मेहराबों वाले गुरुद्वारे की तामीर 19वीं सदी के अव्वल से पहले हुई थी। 1947 में हिंदू हिजरत कर गए और जाते जाते लक्ष्मी और काली देवी की काली मूर्तियाँ साथ ले गए। तालाब बंटवारे से पहले ही वक्त की गिरद में दब गया। तकसीम के वक्त सिर्फ कुंडरामी नामी तालाब मौजूद। जब राम को ही देश से निकाल दिया गया तो साथ ही तालाब भी खत्म होते चले गए और मंदिर गुरुद्वारा दोनों ही बंद हो गए। ना मंदिर में मूर्ति है, न गुरुद्वारे में गोरख साहब। मंदिर का चबूतरा और सहन, जहाँ कभी ऊंची जात के हिंदू प्रसाद बांटते थे, अब ब्राइडल शूट और टिकटॉक बनाने के लिए इस्तेमाल होता है। चबूतरे की सीढ़ियों पर टाइल्स लगी हुई हैं, जिनकी मजबूती का अंदाजा इस तरह से लगाया जा सकता है कि इन पर हिंदी और उर्दू की खानपान पर लिखे नाम अब भी नजर आते हैं। गुरुद्वारा और मंदिर के दरमियान 2 मंजिला इमारत तामीर है। ये गांव जो है 500 साल पुराना ये गांव है
اور اس کا نام جو ہے فتح پور باولی ہے. باولی کیونکہ کہ ہندو تھا, یہ اس کی اپنی ملکیت تھی. تو اس کے بعد یہاں پہ سلطان سید صاحب گکھڑ قبیلے سے, کیانی قبیلے سے وہ یہاں پہ آئے. انہوں نے باولی خان کے ساتھ جو ہندو تھا اس کے ساتھ جنگ کی ہے. جنگ کے بعد یہ علاقہ انہوں نے فتح کی ہے. تو اس کے اوپر یہ پھر اپنا نام رکھ دیا ہے سید پور. تو اس کے بعد یہ سید پور جب بن گیا تو یہاں سے ہندو, سکھ کمیونٹی اور مسلمان کمیونٹی تینوں آباد تھیں. تو اس کے بعد جب ہندو یہاں سے چلے گئے تو یہ پراپر سلطان سید صاحب گکھڑ یعنی کیانی قبیلے سے ان کا تعلق تھا, یہ ان کی جاگیر ہو گئی. تو الحمدللہ ثم الحمدللہ میرے وہ جد امجد ہے سلطان سید صاحب, میں 7ویں پشت سے ہوں, ان کا پوتے کی حیثیت سے. میرا بھی تعلق کیانی فیملی سے ہے. اور جب یہ جو آپ بلڈنگ دیکھ رہے ہو, یہ اس بلڈنگ میں 2 غیر مسلم جو تھے مذاہب وہ آباد تھے. یہاں پہ سب سے پہلے تو ہندو کمیونٹی تھی, تو اس کا جو یہاں پہ عبادت گاہ تھی اس کا مندر بھی یہاں پہ موجود ہے. اس مندر کا نام ہے جان کی دیوی. جان کی دیوی کا مطلب ہے کہ جان دینے والا. بھائی ہندو کلچر میں مختلف بھگوان ہیں, ہر کوئی اولاد دینے والا, کوئی پیسہ دینے والا, کوئی دولت دینے والا. تو یہ جو مندر میرے سامنے آپ پیچھے دیکھ رہے ہیں اس کا نام ہے جان کی دیوی یعنی زندگی دینے والا. تو جب یہاں پہ ہندو آباد ہونے شروع ہوئے سلطان مقرب خان صاحب کے دور میں, تو اس کے بعد ہندوؤں نے یہاں پہ آ کے آپ سے منت سماجت کی کہ یہ پہلے ہمارا علاقہ تھا, آپ نے فتح کی ہے, تو ہمیں تھوڑی بہتی یہاں پہ بخشش کے طور پر جگہ دی جائے تاکہ ہم یہاں پہ رہنا چاہتے ہیں اور ہماری عبادت کے لیے ہمیں کچھ جگہ دیں. تو یہ جو جدھر آپ میں بیٹھا ہوا ہوں اس جگہ, یہ سلطان سید صاحب کی ذاتی ملکیت تھی. تو انہوں نے ہندوؤں کو یہ جگہ دی صرف عبادت کے لیے. جب ان کا یہ مندر جان کی دیوی مندر بن گیا تو سکھ کمیونٹی جو تھی, سکھ رات کا کام ہے, دن کو مزدوری کرتے تھے, رات کو بجلی بھی نہیں تھی, دیے کی لوئی تھی. دن کاروبار بھی کرنی, رات میں بیٹھ جانا دیوے سے دیوا بال کے. تو تھوڑا تھوڑا کام کرتے کرتے 6 مہینے لگے رستے بنانے تھے. تو بیگم پٹو نے دیکھا ہے, نواز شریف نے دیکھا ہے, دوسرا یہ جو آیا ہیں چائنا والے وزیر بھی آئے, آزاد کشمیر والے وزیر آئے, انہوں نے دیکھا, انہوں نے کیا بھی یہ مندر کے اندر بیچ میں تصویریں لگی ہیں, تو یہ اصل چیز یہ گھر میں پڑی ہے, آپ خرید لو اس کو. انہوں نے کیا بھی خرید رہے ہیں, ہم نے مول لگایا ہے, قیمت لگائی ہے, بس خرید رہے ہیں. 3-4 سال ہو گئے خرید رہے ہیں, کوئی بھی نہیں خرید انہوں نے. تو پھر یہ جو گاڑی بنی ہے اس وقت انگریزوں کی حکومت بھی تھی. تو انگریزوں نے کیا بھی یہ اس بندے نے ہاتھ کٹو, جو مٹی نے جیسے چیز بنا لی ہے تو ہو رہی ہے, سسر ہے, تو لوہے کی بنا گئی ہے, مقابلہ کرے گا ہمارے ساتھ, اس بندے نے ہاتھ کٹو. پھر پیر بیل اشارہ کی دسیا ہے, وہ آنے سے تھے, انہوں نے دسیا بھی یہ گل انگریز کہہ رہا ہے. انہوں نے آخیا بھی یہ نہیں ہوگا, جس دن آنا ہے اس نے. پھر پیر صاحب بھی آ گئے, انہوں نے آخیا بھائی یہ مٹی کی چیز ہے, توڑ کے دسی نے گھوڑے کی بھی لوہا تو نہیں نا, مٹی ہے یہ ٹوٹ جائے گی. تو آگے بڑھنے کی ضمانت میں دیتا ہوں, اس بندے کے ہاتھ نہ کٹو. پھر بچت ہو گئی ہے.